लोग कहेला अरे वाह का हाल बा, पूछे खातिर धन्यवाद। हमार जिंदगी और हमार वीडियो एल्गोरिदम के वो चौराहा पे आके खड़ा बा जहां बहुत भारी ट्रैफिक जाम लागल बा। व्यूज ना वो कहाँ वेला, अरे वो हमरा पता बा, अरे वो सब तो बता दिल बनी जा कि हमारा लगे वो चीज नहीं जो नहीं बाजार में बिकेला। क्या बात बा कि हम लड़का बानी ना, अब भगवान जी गलती से हमरा के एक कंटेंट क्रिएशन लाइन में डाल देले बानी। हमरा के तो बोनस वाला फीचर भी नहीं देले, ना ही हमरा के सौंदर्य देले बानी, ना ही हमरा के ग्लैमर देले बानी, और ना ही हमरा के आकर्षण के कोनो मसाला देले बानी। लेकिन हमरा भी ज्ञान बा, हुनर बा, और एकरा से बनल मटेरियल तो बोरिंग मानल जाला। इस बाजार में हमार माल ना बिकेला काहे कि सही लेवल नहीं लागल। रउआ सबके नजर में हम कंटेंट क्रिएटर कम और फालतू के संघर्ष करे वाला बेवकूफ लागी ना। लेकिन कान खोल के एगो बात सुन ली जा, हम ना रुकब। रउआ सब हंसी जा, हम ना झुकब। हम वही अपन घिसा पिटा अच्छा वाला कंटेंट बनाते रहो। शायद एक दिन ये बेफालतू के संघर्ष से इस चमकदार मार्केट के खरीद ले हम, हो सकेला।